हीरो का हाल बा? ठीक बा। अरे ई ना ओ कौन? एके ना लेवे पे जन 72 घंटे के अंदर लिहल जाला। कौना ब्लॉक के दिया ही रे? वो दिन वाला पैसा बा? फोन कर लिया। फोन कर दिया। 2 रुपया और जियान करेगी जा। तू कहाँ यहाँ मुँह झुका के चल जा रहल बाड़ा? अरे तोहरा सामने से इतना सुंदर लड़की सच सवर के जा रहल बिया, एगो तू हुआ कि हमके मुंह उठा के भी नहीं खा देखत। अरे धात, तू तो मौगा हुआ, तू का देखता? चल हट जा। अरे देख ला सबके साथ, देखा देखा असली मर्द आ गइल बा। ये पूरे बाजार में यह तो एगो असली मर्द बा, बाकी तू सबके सब तो मौगा बाड़ा, मौगा। चाचा हाँ है लड़की कोनो पागल खाना से भाग गइल बिया का? अनाप शनाप बकतिया। अरे बेटा ये सब झंझट में ना पड़, अपन काम कर। रूपा तू ही का करत बाड़ू? हाँ चला बा, चला हमरा साथ। कहाँ? अरे हम तोरा के अपना सपना के महल के रानी बना के रखे के चाहता। अब तू का ही बीच बाजार में तमाशा करेलू? तमाशा? तमाशा तो तू हमार कइले बाड़े तेजा। अरे महल के तका हम कोनो के झोपड़ी के नौकराने भी न बन सकेनी। लेकिन एक बात याद रखिए तेजा कि हम जीते जी तो हर सपना के महल में कबो कदम न रखब। ना मानबू, ना मानबू। ए उठा रे करा, ना मानता हूँ, लेके चल। चल जल्दी चलना रे, चल। तू लगन मौका जैसे का चल लेके चल जल्दी। चल साली, तोर होश ठिकाना लगावता नहीं अभी। चल जल्दी चल। तोरा प्यार के बोली समझ में ना आवेला ना? हैं? ना आवेला तोरा प्यार के बोली समझ में? रुक। जा, हम तोरा से बात न करो। अरे यार हमरा से भैया दवाई दुकान पैसा नहीं चीज बेचोत रहे ना कि आदमी बना देले बड़े हमरा के। हाय कहा ये हम तोहरे खातिर ले आइल बानी, और एक तू हो वो तखिया दा। पहले अपना आंख बंद कर। का दूसर के मुलाकात में आंख बंद करा? का विचार बा? कहीं हमारे पब करबू का? ऐसे भी हमारे कदबू तो तार हम कुछ ना कर पाई। कैसे कि मर्द खातिर कोनो कानूनो भी नहीं के बनल। जब मियाँ बीबी राजी तो का करी है काजी। अच्छा चला फटाफट अपन आंख बंद कर। ले ला। अगर ऐसा चीज किया हो तो हम पूरा जीवन अपन आंख ना खोली। अच्छा बाना? बहुत बढ़िया बा। और किया बा? आ कर। अरे माई माई। माई से का रिश्ता होखे ना कि
भगवान से भी पहले कोनो दुख तकलीफ में भगवान से भी पहले माई माई पुकारेला। ई रिश्ता तय में नया कौन बात बा, ई सबका साथे होला। सबके पास ना होला, नसीब वाला के पास होला। बाकी जेकरा पास होखेला और रिश्ता के अहमियत ना समझेला। हमरा खातिर ई रिश्ता के का अहमियत बा ई हम कैसे बताई। हमरे जिंदगी में ऐसन केहू नहीं के। हम बानी ना, डोंट वरी। आवा का भाई? कुछ देखी कुछ देखी ना, ना कुछ ना। ई चोट कैसन? ई चोट नहीं खे, हमार भाग्य रेखा बा। ऐसा लगता कि हमार हाथ के रेखा ओही जे छप गइल बा। किस्मत ही ऐसन बा, का करी। अरे नारी, इंसान के किस्मत बदलेला और हाँ, कर्म से ही रेखा बनेला और बिगड़ेला। केहू केहू के नसीब भगवान दुख के सियाही से लिखेले, जे चाह के भी ऐसन जुर्म के ना रोक सकेले। देखा, जुर्म कई और जुर्म सहला में कोनो खास अंतर नहीं खे। ई दोनों लोग गुनाहगार होला। आ जेकरा अंदर जुर्म से लड़े के हिम्मत नहीं खे, ओकरा दुनिया में भी जिए का कोनो हक नहीं खे। और जेकरा जिए के हक नहीं खे दुनिया में, ओकरा केहू से प्यार करे के भी हक नहीं खे। आय हाय, चाल तो देखो हीरोइन के। तोहर माई पैदा करते समय सिनेमा देख देख के पैदा कैली रही का? भाभी का देखावत आ रे? खा जाइबे का? हाँ, अगर हमार माई के नाम अपन गंदा जबान से लेबू तो तोहरा के चबा जाई। अच्छा, तोहर इतना ता औकात ना रहल। केहू सिखा पढ़ा के भेज ले सका तोहरा के। लेकिन एक बात याद रखी है, सिखावल पढ़ावल बुद्धि सिर्फ 2.5 घंटा के होला और हम तब तो हर 2.5 मिनट में उतार दे। समझ लू? अच्छा सुना तानी जी, अजी देखिए कुकर्मिया का कर दियलस। सुनात नहीं के का? हमके सब कुछ साफ साफ सुनाई दे रहल बा। अब पानी सर के ऊपर जा रहल बा। अब ना कुछ करब तो ठीक ना होई। तो देखत कवानी जी, लगाई ना ये कलमुही के होश ठिकाने। जब से ते घर में आयल बाड़ी, ये मंदिर जैसन घर के नरक बना देली बाड़ी। अब डायन घर में ना रह सकेली। चल चल यहाँ से। तोर जैसन डायन के घर में जगह नहीं। ना भैया, का बनता नहीं? ना भैया, ऐसा मत करी। एक तो इनकर अकल घुटना में रहल, अब रवा भी ऐसा करें तो ठीक ना हुई। भैया, नारी घर के मान सम्मान हो खेली, नारी की जगह घर में होला। देख, जेकरा जिंदगी में तू जहर घोल देली, वो तोरा के बचावल चाहती है। संस्कार एक एक कहल जाला, नारी के संस्कार सीख। Excuse me. एगो स्टे फ्री दो। हाँ, स्टे फ्री।